नमस्कार, आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। आइए नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों पर। शिलचर की हिंदी भवन में बराक असम हिंदी साहित्य समिति की नई कार्यकारिणी की पहली बैठक हुआ संपन्न। शपथ ग्रहण समारोह के जरिए शपथ लिया कार्यकर्ताओं। स्वेच्छासेवी संगठन हृदय के उद्योग से शिलचर के गोलदिघी मॉल में जाने माने शिक्षाविद व चिकित्सकों को दिया गया संबर्धना। छात्र छात्राओं में वितरण किए गए किताब और दूसरे जरूरी सामान। प्रेस क्लब में मरहूम पत्रकार ताजुद्दीन के स्मरण में आयोजित हुआ सभा। पत्रकारों को दिया गया संबर्धना। संजीवनी फाउंडेशन के उद्योग से कीर्तिमान छात्र छात्राओं को दिया गया संबर्धना। शिक्षा के विकास में सभी तरह के लोगों को आलोकपात किए जाने का किया गया अपील। शिलचर के टाउन क्लब में आयोजित हुआ द्विवार्षिक सभा। सचिव पद पर विकास दास तथा सभापति पद पर दिलीप रंजन नंदी का किया गया चयन। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। शिलचर की हिंदी भवन में बराक असम हिंदी साहित्य समिति की नई कार्यकारिणी की पहली बैठक व शपथ ग्रहण समारोह संपन्न किया गया। हिंदी भवन में आयोजित बैठक की शुरुआत हनुमान चालीसा पाठ से हुआ। सर्वप्रथम विवर्तमान अध्यक्ष श्री परमेश्वर लाल कामरा की अनुपस्थिति में विवर्तमान उपाध्यक्ष बाबू नारायण कानू की अध्यक्षता में समिति के मार्गदर्शक अवनी लाल कुर्मी ने नवनियुक्त अध्यक्ष श्री उदय शंकर गोस्वामी को शपथ दिलाई। इसके बाद नवनियुक्त अध्यक्ष उदय शंकर गोस्वामी की अध्यक्षता में कार्यकारिणी के पदाधिकारियों तथा और सदस्यों को शपथ दिलाई गई। तत्पश्चात पूर्व समिति ने संगठन के बही खाता और लेख जोखा तथा अन्य सभी दस्तावेज नई समिति को सौंपे। समिति के नवनियुक्त अध्यक्ष श्री गोस्वामी ने उपाध्यक्ष कन्हैया लाल सिंगोदिया सहित अन्य पदाधिकारियों व कार्यकारिणी सदस्यों की उपस्थिति में श्रीमती किरण त्रिपाठी द्वारा किया गया। श्रीमती कमला सोनार, श्रीमती कविता भाग लिया। संयुक्त सचिव त्रिपाठी और कार्यालय जयसवाल तथा किशन लाल लाठी ने मंचासीन पदाधिकारियों को उत्तरीय प्रदान कर सम्मानित किया। महासचिव प्रदीप कुमार कोहली ने पिछले कार्यकाल में निर्णयों को सुचारू रूप से पाठ किया। नाम लेकिन इसको नाम जो एटीएम में पास हुआ है इसके लिए क्या कार्रवाई करना है और हम लोग बैठ करके करते हैं। हिंदी भाषा में जितना हो सके एकता लाना, हम लोग का हिंदी साहित्य को और ऊपर स्तर उठाना, ये हम लोग कोशिश करें। अध्यक्ष में है माननीय उदय शंकर गोस्वामी जी, वो एक शपथ पत्र पाठ करेंगे। मैं ये रहूँगा तथा समिति के किसी गोपनीय तथ्य को समिति के कार्यक्षेत्र के बाहर प्रकट नहीं करूँगा। हमने ये जिम्मा दिया है मुझको, मैं अर्पण कर रहा हूँ हमारे नए अध्यक्ष महोदय। स्वेच्छासेवी संगठन हृदय के उद्योग से शिलचर के गोलदिघी मॉल में बराक घाटी तथा उत्तर पूर्वांचल के जाने माने चिकित्सक डॉक्टर कुमार कांति दास यानी लक्ष्मण दास को सम्मानित करेगा। इनके सम्मानित कार्यक्रम में
दूसरे कई शिक्षाविदों को भी सम्मानित किया गया। सम्मानना कार्यक्रम को लेकर लोगों में उत्साह के माहौल देखने को मिली। साथ ही इस दिन छात्र छात्राओं को पढ़ाई तथा दूसरे सुविधा के लिए पुस्तक व दूसरे सामग्री भी वितरण किए गए। कई रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम का भी आयोजन किया गया। कुल मिलाकर एक आनंदपूर्ण माहौल में निजी संगठन हृदय के उद्योग से इस दिन यह संबर्धना सभा सुचारू रूप से संपन्न हुआ। এবারে অনুরোধ করছি তুহিন দেশমুখকে। প্রথম আমরা অনুষ্ঠানটি শুরু করেছিলাম সিঁদুর বিবাহ ভবনে। সিঁদুর বিবাহ ভবনে আমরা 1 বছর অনুষ্ঠান করি। সেই অনুষ্ঠান আমরা পরবর্তী সময়ে গোলদিঘি মলে করছি। শিলচর শহরের প্রাণকেন্দ্র গোলদিঘি মলে করে আসছি এবং এই ছোট্ট এটা অ্যাকচুয়ালি এটা সংবর্ধনা পার্টটা আমরা পড়ে এনেছি। প্রথমে এটা ছিল স্টুডেন্ট এইড, মানে বাংলা মিডিয়ামে পড়ুয়া ছাত্রছাত্রী, বিভিন্ন স্কুলের বাংলা মিডিয়ামে পড়ুয়া ছাত্রছাত্রী যারা অত্যন্ত ভালো রেজাল্ট করছে, কিন্তু হয়তো সামান্য টাকা পয়সা কিংবা টাকা পয়সা বা আর্থিকভাবে পিছিয়ে পড়ার জন্য ভালো রেজাল্ট করতে পারছে না। তাদেরকে আমরা বইপত্র খাতা কলম দিয়ে প্রত্যেকবারই সাহায্য করে থাকি যারা মেট্রিক পাস করে কিংবা হায়ার সেকেন্ডারি পাস করছে। এবার ডিস্ট্রিক্ট ওমেন্স কলেজ থেকে একজন এসকে প্র্যাকটিসিং সেকেন্ডারি স্কুল ইজ রামসদয়, কি নাম, রামসুন্দর পাঠশালা বোধ হয়। এই দুটা স্কুলের আমরা সংবর্ধনা दिচ্ছি। शिलचर के प्रेस क्लब में बराक नागरिक सांसद के उद्योग से स्वर्गीय ताजुद्दीन बड़भुइया स्मारक पत्रकारिता पुरस्कार प्रदान किया गया। इस दिन के कार्यक्रम में उनके जीवन आदर्श पर कई वक्ता ने आलोकपात भी किया। बाद में संबर्धना कार्यक्रम में सभी स्तर के सदस्यगण मौजूद रहकर कार्यक्रम को पूरी तरह सफल बनाए। সংবাদপত্র জগতের এক বলিষ্ঠ ব্যক্তিত্ব, যুগেও কিন্তু মেইন স্ট্রিম জার্নালিস্ট যারা রয়েছেন, মূল স্রোতের সাংবাদিক, তাদেরই কিন্তু প্রকৃত দায়িত্ব পালন করতে হবে। আমরা এই বার্তাটুকু দিতে চাই। বাংলা ভাষা যারা বুঝে না সঠিকভাবে, সেইটার অর্থটাকে অন্যভাবে নিয়ে যাবে। খুবই তাৎপর্য বহন করছে, কারণ তাজউদ্দিন বড়ভুইয়া বয়সের সঙ্গে আমার ব্যক্তিগত সম্পর্ক ছিল এবং তিনি শুরু করে অনেক কিছুই এই সমাজ পেয়ে থাকে। এটা কিন্তু আমাদের গ্রহণ করার প্রয়োজন এবং পূর্ববর্তী বক্তারা ताजुद्दीन। शिलचर संजीवनी फाउंडेशन के उद्योग से कीर्तिमान छात्र छात्राओं को सम्मानना प्रदान कर सम्मानित किया गया। इस दिन के कार्यक्रम में संपादक तथा दूसरे हस्तीगण मौजूद थे। संपादक अमित कुमार देव, सभापति जहर दत्त तथा संदीप पाल, रूबी दे, तपन चंद्र पाल, रणेंदु लश्कर, रणधीर पाल, सपन कुमार चंद, सचिंद्र दास, विश्वजीत घोष, श्यामल पाल, पूर्वी दत्त मजुमदार, सुचरिता नाथ, पिनाक पानी भट्टाचार्य, शंकर भट्टाचार्य, रजत पाल, आशीष सरकार, विधानशील तथा प्रचार संपादक तपन कुमार शील के मौजूदगी में कार्यक्रम संपन्न हुआ। इसी के कार्यक्रम में पूरी तरह स्मारक स्पॉन्सर किया था सह संपादक श्यामल पाल ने। कुल मिलाकर डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जीवन आदर्श पर आलोकपात किया गया। साथ ही इस कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में भूतपूर्व विधायक दिलीप कुमार पाल भी मौजूद थे। साधारण सह संपादक আমি সবাইকে হাততালি দিয়ে ওনাকে সম্মান জানানোর জন্য অনুরোধ করব। ক্ষুদ্র বিশাল চন্দ্র समाचार में लेते हैं एक छोटा सा विराम। চা এর জগতে এক অনবদ্য নাম রোজকান্দি চা।
স্বাদে গন্ধে ভরপুর তরতাজা রোজকান্দি চা গ্রাহকদের জন্য নিয়ে এলো 1 কিলোগ্রাম, 500 গ্রাম, 200 গ্রাম, 100 গ্রাম, 50 গ্রাম, 25 গ্রামের রোজকান্দি চায়ের মন মাতানো প্যাকেট। এছাড়াও গ্রাহকদের জন্য রয়েছে রোজকান্দি ইয়েলো টি, রোজকান্দি অর্থোডক্স টি, রোজকান্দি হোয়াইট টি, রোজকান্দি গ্রিন টি। গ্রাহকদের চাহিদার প্রতি দৃষ্টি রেখে রোজকান্দি চা কম থেকে কম খরচে সকল স্তরের নাগরিকদের জন্য বাজারজাত করা হয়েছে বিভিন্ন সাইজের প্যাকেটে। অথরাইজ ডিলার রাজেশ ট্রেডিং, প্রেমতলা, শিলচর। তাই তাজা চনমনে তরতাজা চায়ের স্বাদ নিতে হলে আজই কিনুন তরতাজা স্বাদে গন্ধে ভরপুর রোজকান্দি চা, তৃপ্তির আরেক নাম। समाचारों के अगले चरण में शिलचर के टाउन क्लब में आनुष्ठानिक तौर पर द्विवार्षिक साधारण सभा का आयोजन किया गया। गौरतलब है कि टाउन क्लब पिछले कई वर्षों से कीड़ा के विकास के क्षेत्र में अहम भूमिका निभाता आ रहा है। इस दिन के द्विवार्षिक सभा में सचिव के पद पर विकास देव, सभापति के पद पर दिलीप रंजन नंदी तथा सहसभापति के पद पर नंददुलाल राय व सुजन दत्त को रखा गया। सहसचिव क्रीड़ा क्षेत्र में समर राय की जगह शंकर भट्टाचार्य, सहसचिव प्रशासन पद पर सुशांत सेन, कोषाध्यक्ष के पद पर कुटू चक्रवर्ती, फुटबॉल सचिव के रूप पर तपन दास तथा वॉलीबॉल सचिव के रूप पर हिरमय दास को रखा गया। क्रिकेट सचिव के पद पर जयकर को चयन किया गया। बाद में सभी स्तर के लोगों की मौजूदगी में आनुष्ठानिक तौर पे सभा समापन भी हुआ। এতদিন যে সেক্রেটারি যা জিজ্ঞেস করে প্রেসিডেন্ট বেস ক্লাব, তার মানে আজকে প্রুভ হইল যে প্রেসিডেন্ট বেস ক্লাব সবসময় কোনদিন না আসে আমরা জিজ্ঞেস হয় না। আমি বাটুদা প্রেসিডেন্ট পাইছি, আমি বাটুদারে পাইছি, টুকু ব্যানার্জি পাইছি, প্রধান চক্রবর্তী পাইছি, আমি সবাইকে পাইছি, আমি সব মিটিং এ দেখছি। যার যেটা কর্তব্য সেটা করতো। আমার কথা হচ্ছে আমি উত্তরটা যদি আপনার সেই বিষয়ে কথা বলি, আমি বিভিন্ন কথা বলি আপনার মন্ত্রীটা তার থেকে আমি প্রেসিডেন্ট বেশি দিতে পারবো, তার থেকে বেশি আপনার কথা আমি ঠিক আছে, আমি 100 বার মানি, কিন্তু আমরা তো শিখতাম তো, আপনি সেটা শিখেছেন তো। আজকে যদি আপনি উত্তর দিতে আমি কি শিখলাম? এটা বাইরের মেসেজটা বহুত বাজে যায় যে একটা প্রেসিডেন্ট বেস ক্লাব। আজকে ক্লাব না তো টাউন ক্লাব, আজকে আমি 40 বছরের মেম্বার, 87 কে আমি মেম্বার, আমি তো দেখেই গেছি। এটা তো আপনি কিছু শিখান না। আজকে অনন্দা মারা গেছে, তারপরে বিলিয়নাররা জিজ্ঞেস করতে আপনারা কি সবাই পদে আছেন, কইলেন যে আপনারা কিছু জানি না, সব বলতে হবে। এটা তো ঠিক না, না বাইরে মেসেজটা ভালো আমি দেখেছি। হ্যালো রেসপেক্টেড মেম্বার, আপনি এর আগেও অনেক মিটিং অ্যাটেন্ড করছেন, এর আগে অনেক মিটিং আপনি দেখছেন, অনেক পোস্টে আপনি ছিলেন, ঠিক আছে, আপনিও কর্মরত ছিলেন, আর উনি আমাদের রেসপেক্টেড ম্যান, এটা ফাদার্স টাইপ কাউন্টার, ঠিক আছে। আমরা সবসময় ওনার কথাই বেরিয়ে যাই, অনেক কিছু জানি যেটা আমাদের জানাই নাই। ইভেন শিলচর স্পোর্টসের অনেক জিনিসগুলো জানে যারা কেউ জানে শিলচর স্পোর্টস। সুতরাং এই যে জিনিসগুলো আপনার মুখে জানা জন্যই মানুষের আগ্রহ হয়ে থাকে, অনেক জিনিস অনেকে জানে না, ঠিক আছে। আপনার কথাটা বলছেন, আপনি তো আপনার কোনো অপমান করতে বা কিছু করতে আমি জানি যেটা আমাদের জানাই নাই। ইভেন শিলচর স্পোর্টসের অনেক জিনিসগুলো জানে যারা কেউ জানে শিলচর স্পোর্টস। সুতরাং
এই যে জিনিসগুলো না মুখে জানা জন্যই মানুষের আগ্রহ হয়ে থাকে, অনেক জিনিস অনেকে জানে না। ঠিক আছে, আপনার কথাটা বলছেন যে আমি তো আপনার কোনো অপমান করতে বা কিছু করতেছি না। बराकाठी के कुंभा चाय बागान में क्लब कुंभा के उद्योग से हैप्पी वैली मैदान में 8 जुलाई से 13 जुलाई तक महिला फुटबॉल प्रतियोगिता आयोजित किया जा रहा है, जिसमें 122 खिलाड़ियों ने अपने अपने रजिस्ट्रेशन करवाया है। कुंभा चाय बागान कर्तृपक्ष के सहयोग से मैनेजर अखिल गुरु के सहयोगिता के आधार पर रेफरी, मैच ऑफिशियल तथा दूसरे वरिष्ठ कार्यों पर जड़ित बकुल बरुआ तथा दूसरे हस्तियों के सहयोग के चलते यह प्रतियोगिता आयोजित की जा रही है। 8 जुलाई से यह प्रतियोगिता शुरू की जाएगी। कछाड़ स्पोर्ट्स फोरम के उद्योग से आयोजित इस क्रीड़ा प्रतियोगिता को लेकर लोगों में काफी खुशी की माहौल बनी हुई है। इस कार्यक्रम को लेकर पत्रकार सम्मेलन के लिए विस्तारित जानकारी प्रदान किया गया। इस दिन के पत्रकार सम्मेलन में संस्था के सभापति शांतनु राय, साधारण संपादक राय चौधरी, कोषाध्यक्ष मिथुन राय, प्रचार व सांस्कृतिक संपादक मणिभूषण चौधरी, क्लब कुंभा सभापति सिद्धार्थ देवराय, इसके अलावा सीएसएफ के भूतपूर्व सभापति प्रसिद्ध भट्टाचार्य, सह सभापति आशीष चक्रवर्ती, क्रीड़ा संपादक अनिमेष चंद्र, আটটা দল হয়েছে, চারটা আমাদের উদাহরণ আঞ্চলিক ফুটবল টুর্নামেন্ট যেটা বললেন আয়োজন হচ্ছে 8 তারিখ থেকে, শুরু হবে 8 তারিখ থেকে। এর মধ্যে 8টা টিম আমাদের রেজিস্ট্রেশন করিয়েছে আমাদের স্পোর্টস ফোরামের আন্ডারে। 8টা টিমের মধ্যে আমি বলে দিচ্ছি টিমটা: কুম্ভা ডিস্ট্রিক্ট, কুম্ভা টি, টিকল টি, বর্তল টি, ক্লাব কুম্ভা। এরা হচ্ছে এক গ্রুপে, দুটো গ্রুপ করা হয়েছে, ওদের সঙ্গে ডিসকাশন করে দুটো গ্রুপ করা হয়েছে। যেহেতু 8টা দল হয়েছে, চারটা করে দুটো দল করা হয়েছে। এই গ্রুপে আছে নারীশক্তি কাশীপুর, উসাইপুর নিউ স্পোর্টিং ক্লাব, লিটল গার্লস আরকাটিপুর এবং কুম্ভিরগ্রাম টিএসটি। এটা হচ্ছে বি গ্রুপে। খেলা শুরু হবে আমাদের হ্যাপি ভ্যালি ফুটবল গ্রাউন্ডে। কিক অফ হচ্ছে, দুটো ম্যাচ হবে। প্রথম রাউন্ডে দুটো ম্যাচ হবে, একদিনে দুটো ম্যাচ হবে। একটা হবে 3টে থেকে 4টা অবধি। ম্যাচের টাইমিং রাখা হয়েছে 25 + 10 + 25। এই গ্রামীণ এলাকায় থাকে কুম্ভা বাগানের খেলাধুলার একটা বিশাল ঐতিহ্য ছিল। কুম্ভা বাগানের অনেক ফুটবলার বা ক্রিকেট প্লেয়াররা ছিল। কুম্ভার যারা সাংবাদিকরা আছেন হয়তো কখনো কুম্ভা বাগানে গেছেন বা বিভিন্ন ধরনের স্পোর্টস ইভেন্ট যদি শিলচরে হয়ে থাকে, প্রথম যে প্লেয়াররাই আসুক, ক্রিকেটার বলো, সবাই গিয়ে কুম্ভাতে বসুন। যেহেতু এয়ারপোর্ট থেকে এয়ারপোর্টের পাশে যেহেতু গার্ডেনটা, আর সেই গার্ডেনে প্রথম কুম্ভা গার্ডেনেই গেছে, সেখান থেকে ডিএসএতে ওদের আসা হতো। এখানেই প্রথম এবার আমার একটা ছোট্ট একটা উদাহরণ বলছি, যেহেতু আপনার সাংবাদিক বন্ধুরা আছে। समाचारों के अंत में बराक वार्ता की सुर्खियां एक बार फिर। शिलचर की हिंदी भवन में बराक असम हिंदी साहित्य समिति की नई कार्यकारिणी की पहली बैठक हुआ संपन्न। शपथ ग्रहण समारोह के जरिए शपथ लिया कार्यकर्ताओं। स्वेच्छासेवी संगठन हृदय के उद्योग से शिलचर के गोलदिघी मॉल में जाने माने शिक्षाविद व चिकित्सकों को दिया गया संबर्धना। छात्र छात्राओं में वितरण किए गए किताब और दूसरे जरूरी सामान। प्रेस क्लब में मरहूम पत्रकार ताजुद्दीन के स्मरण में आयोजित हुआ सभा। पत्रकारों को दिया गया संबर्धना। संजीवनी फाउंडेशन के उद्योग से कीर्तिमान छात्र छात्राओं को दिया गया संबर्धना। शिक्षा के विकास में सभी तरह के लोगों को आलोकपात किए जाने का किया गया अपील। शिलचर के टाउन क्लब में आयोजित हुआ द्विवार्षिक सभा। सचिव पद पर विकास दास तथा सभापति पद पर दिलीप रंजन नंदी का किया गया चयन। अब तक की बराक वार्ता में बस इतना ही। नमस्कार।